ज्वजलपा। भादगाउँ टेलिभिजनय् ज्याझ्वः चपाःछेँ स्वयेत लँ स्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त लसकुस यानाच्वना जि शकुन्तला। नेपाः देय्‌या कला संस्कृति, भाषा, साहित्य, तजिलजि झीगु म्हसीका खः। अले थुकियात हे ल्यंकातयेगु निंतिं, म्वाकातयेगु निंतिं नापं च्वछायेगु निंतिं थःसं तिबः बियाच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तित्व ब्वनाः वय्कःपिनिगु हे नुगः दुनेया खँ न्यनेकने यायेगु निंतिं जि चपाःछेँ वयागु दु। अले थौं नं चपाःछेँ छम्ह पाहां झायादी धुंकूगु दु। वय्कः छम्ह समाजसेवी जुयादी, सञ्चारकर्मी जुयादी, म्ये हालामि, म्ये च्वयामि, स्यनामि नं जुयादी। पक्कै नं खः, वय्कः छम्ह नांजाःम्ह कलाकार सुरज व्यञ्जनकार जुयादी। झासँ वय्कःयात नं चपाःछेँ लसकुस याये। सुरज जु, छितः चपाःछेँ लसकुस यानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। हजुर। जिं धाये हे धुन, छिगु चाहिँ यक्व म्हसीका दु। हजुर। थौंकन्हय् चाहिँ छुके व्यस्त खः? थौंकन्हय् व्यस्त सिबें नं नकतिनि चाहिँ क्वचाःगु नेपाल भाषाया संकिपा आसकुति। व आसकुति संकिपा चाहिँ थीथी थासय् क्यनेगु चाहिँ ज्या जुयाच्वंगु जुल। नकतिनि जक कीर्तिपुर सिनेप्लेक्सय् चाहिँ झीसं 9 न्हु तक लगातार क्यनागु जुल। हजुर। उकी भचा व्यस्त जुल। आः चाहिँ विभिन्न थासय्, येँ यल ख्वप नापं झी स्वनिगः पिने नं थुगु प्याखंयात क्यनेगु चाहिँ ग्वसाः ग्वयाच्वनागु दु। हजुर, गबलय् चाहिँ सुरु जुइ जुइ? न्हापा चाहिँ भिआइपी सो धकाः, हजुर, सुरु यानादिल। यो संकिपा क्यनेगु। अले लिपा चाहिँ आः वया चाहिँ 9 न्हु तक जुल। 9 न्हु तक रेगुलर सो। रेगुलर सो जुल। व रेगुलर जूगुबलय् पति अनुभव छकः क्यनादिसँ। न्हापागु भिआइपी सो धकाः क्यनेमाःगु, अले आः वया सिनेप्लेक्स, कीर्तिपुर सिनेप्लेक्सय् चाहिँ 9 न्हु तक लगातार न्ह्यब्वयादिल। उके अनुभव छकः कनादिसँ। व बिस्कं अनुभव जुल। झीसं सिटिसी मलय् चाहिँ 1000 तका ध्यबा तयाः चाहिँ गु भिआइपी सो धकाः यानाबलय् छगू ढंगं पति पुस सेल यायेमाःगु अवस्था जुल। पुस सेल यानाः झी थः म्हस्यूपिं, नेपाल भाषायात मतिना याइपिं गु स्वकुमि भाजु मय्जुपिं दु, वय्कःपिन्त चाहिँ झीसं इनाप याःगु जुल। तर थ्व रेगुलर तयेबलय् चाहिँ अन रेगुलर तयेबलय् छगू कथंयागु पति बिस्कंयागु पति सवाः गुकथं वइ धाःसा व हे प्याखं स्वयेत तापाकंनिसें मनूत ट्याक्सी रिजर्भ यानाः आः व झी पांगाय् व हल, कीर्तिपुरया पांगाय् चाहिँ हल दु जुल। अन वइबलय्, अन थ्यनीबलय् वय्कःपिन्सं खँल्हाबल्हा ब्याकेबलय् तसकं छम्ह कलाकारया ल्याखं लय्ताइ। ओहो, नेवाः प्याखं स्वयेत थुलि तापाकं चाहिँ थुलि मन क्वसाय्काः थ्यनी धकाः मन याउँसे नि का। 1000 रुपियाँ टिकट कयाः सिटिसी मलय् क्यनेबलय् चाहिँ मजा मेगु हे जुल। व उत्साह मेगु हे जुल। हजुर। आर्थिक रूपं नं यक्व हे दु जुल। तर थुके चाहिँ आर्थिक रूपं मरुसां तबि नं चाहिँ दर्शक श्रोतापिनिगु गु दु, व माया अन खनीगु ज्या न्यंकानि का। हजुर। छिं नं नापं च्वनाः चाहिँ वय्कःपिं नापं संकिपा स्वयादिया कि मदी? स्वया। वय्कःपिन्सं गज्याःगु लिच्वः बियादिल? छकः छकः झीत स्वइ, छकः छकः प्याखं स्वइ। अले बांलाः, सुरज भाइ बांलाः धाइ। सुरज गुलिं पासापिं नं नापं च्वनाः स्वइगु दु। तसकं बांलाः धकाः चाहिँ रेस्पोन्स याइबलय् थःत व अन the स्पटय् चाहिँ व कलाकारिता प्याखं स्वस्वं हे छगू कथंयागु पति प्रशंसा जुइबलय् अथवा तारिफ जुइबलय् अथवा अकयु विषयलय् चाहिँ टिप्पणी जुइबलय् चाहिँ मेकथंयागु मजा दु खनी का। हजुर। गुलिस्यां स्वये धुंकूपिन्सं ला स्वये धुंकू हे जुइमाः, मला, संकिपा गय् खः, छु खः धकाः। मस्वःपिनिगु निंतिं व हे संकिपाया छगू डायलग छितः यःगु, लुमंगु, थ्व इलय् डायलग ला यक्व हे दु जुल मला। हजुर। डायलग आः गु डायलग धाःसा छि। डायलग चाहिँ व प्याखं चाहिँ छगू सामाजिक प्याखं जुल। आसकुति झी सुं नं मनूत आसकुति जुइ मज्यू धइगु छगू सन्देशमूलक प्याखं खः व। आः उकी डायलग ल्हायेबलय् चाहिँ छकः मति लुमंके मानि मला। हजुर। छु डायलग ला? एक नुगलय् थ्यूगु। नुगलय् थ्यूगु मखु, व लास्टय् डायलग हे खः थ्व। हजुर। थ्व प्याखं, थ्व चाहिँ लास्टय् चाहिँ जिगु कलां नं चाहिँ जितः चाहिँ माफी फ्वं, माफी फ्वंबलय् चाहिँ लास्टय् धायेबलय् रश्मि, आवंनिसें आसकुति जुइ मखु का। उलि जक। उलि जक धाये खनी। छाय् आसकुति जुल, छु कारणं जुल, स्वकुमिपिन्सं ला स्यू हे जुइमाः, स्वये धुंकूपिन्सं चाहिँ, मस्वःपिन्सं चाहिँ हाकनं व रिलिज जुइबलय् थःत पाय्छि परे जूगु थासय् झायाः चाहिँ स्वयादीत इनाप यानाच्वना। जिगु नं इनाप। हजुर। आः गु कीर्तिपुर सिनेप्लेक्स धुंकाः चाहिँ स्वनिगलय् व हानं क्यनी कि क्यनी मखु वा स्वनिगः पिने हे वनेगु तयारी खः? तयारी चाहिँ आः पुस महिनाया दोस्रो हप्ता चाहिँ यलय् ज्यापु समाजय् चाहिँ जिमिसं चाहिँ लगातार 7 न्हु तक नं क्यनेगु पति जिगु ग्वसाः दु। आः उकिया चाहिँ प्रपर प्लान चाहिँ मजूनि, तर थ्व धुंकाः स्टेप चाहिँ व खः। हजुर। उकी लिपांगु संकिपा आशाकुटी तक थ्यने धुंकल छिगु कलाकारिता यात्रा। कलाकारया रूपय् चाहिँ गबलय् गु किसिमं चाहिँ छिगु पलाः न्ह्याःगु खः? थ्व यक्व पुलांगु खँ जुल थ्व। छाय्धाःसा जि मचाबलय् जिथाय् त्वालय् झी नेवाः समाजय् हुर्के जूम्ह जुल। नेवाः समाजय् छगू दाफा भजन स्यनीगु दु, व परम्परा दु। यलया जि खपिन्छे त्वालय् जन्मे जूम्ह खः। अन चाहिँ दाफा स्यनीगु परम्परा यलय् चाहिँ नासः देथाय् चाहिँ किसलिं तयाः भागि यानाः अन चाहिँ स्यनेमाः, व दाफा भजनया म्ये स्यनीगु ज्या। उबलय् मचाय्क जि कलाकार जुयाः म्ये सय्का। हजुर। अले सय्कु सय्कुं चाहिँ त्वाःयागु गु विभिन्न कथंयागु सांस्कृतिक गतिविधि गु दु, उकी चाहिँ जि ब्वति कयाः, जि चाहिँ म्ये हाला, गुलिं प्याखं हुला, गुलिं छु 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 याना। उबलय् चाहिँ छम्ह कलाकार धकाः नं मस्यू। मं दु, मचांनिसें मन क्वसाः जुल, यानाच्वना। हजुर, हजुर। जब चाहिँ जि एसएलसीयागु गु ई वल, ई वःबलय् चाहिँ अले उ ई झ्वलय् चाहिँ अन भचा काः वनेमाः दु नि। मतलब, थौंकन्हय् भाषां धायेगु खःसा जन्ति वनेमाःगु का। मतलब, ई पाः जुइबलय् चाहिँ जन्ति वनेमाःगु जुल। अले त्वाः छिं वनाः चाहिँ, चच्छि वनाः चाहिँ व गु भम्चाया छेँक्वय् च्वनाः चाहिँ म्ये हाला, प्याखं हुला, सांस्कृतिक दाफा भजन यानाः जुल। उबलय् चाहिँ जिं नं म्ये हाला दु नि, प्याखं हुली छगू चाहिँ सांस्कृतिक कार्यक्रम हे जुइ न। उबलय् म्ये हालेबलय् चाहिँ मचाय्क यानाः कलाकारिता यानागु जुल। अले कलेजयागु इलय्, कलेज वने न्ह्यः चाहिँ जि संगीत सय्कः वना। संगीत सय्कः वना, कलानिधि संगीत महाविद्यालय गु पुच्वय् दु, यलय्, हजुर। यलय् पुच्वय् दु। अन चाहिँ संगीत सय्कः वना, जि चन्दन कुमार श्रेष्ठपाखें चाहिँ जि शास्त्रीय संगीत सय्का। अनं लिपा चाहिँ छम्ह औपचारिक रूपं चाहिँ कलाकारया रूपय् म्ये हालेगु याना वया। हजुर। आःतक नं चाहिँ व कलाकारिता व छगू त्वालय् छगू सामाजिक चलन कथं चाहिँ व दाफा भजन सय्केगु ग्वसाः ग्वःगु खः। नासः देथाय् किसलिं छायाः चाहिँ छिसं नासः दयेमा धकाः चाहिँ भागि यानाः चाहिँ व संगीत सय्कादिल। दकले न्हापा थःगु खपिन्छे त्वाः। हजुर। नासः देनं चाहिँ छित तसकं हे प्रसाद ब्यू थें म्ये नं च्वये सःगु जुल, हजुर। संगीत नं तयेगु सःगु जुल। नाट्यस्वरत चाहिँ नमुन, थनंनिसें नमुन। हजुर, अझ प्याखं हुलेगु, हजुर। प्याखं ब्वकथं नं छिसं याना ज्याझ्वः चाहिँ न्ह्याकाच्वनादीगु दु, थःगु, हजुर। म्हसीका दय्काच्वनादीगु दु। छम्ह हे व्यक्तित चाहिँ दक्व प्रसाद लाइबलय् चाहिँ थाकुइ कि थाकुइ मखु जुइ, व चाहिँ मेपिन्त चाहिँ भेदभाव याःगु थें अनुभव जुइ कि जुइ मखु? छाय्धाःसा छि कलाकार नं जुयादी, स्यनामि नं जुयादी, म्ये हालामि नं जुयादी, म्ये च्वयामि नं जुयादी, नापं उत लयबद्ध यानाः संगीत नं तयादी। व छगू अनुभव छकः खना। व छगू चाहिँ कलाकारिताया छगू गुण दु ला। कलाकारिता यदि सुं व्यक्तिके कलाकारिता वल धाःसा, कलाकारिता धइगु विभिन्न कथंया दइगु जुल। अले व संगीत तयेगु झ्वलय् चाहिँ संगीतयात छु माल धाःसा चाहिँ छगू खँग्वः माल। खँग्वः माल, झी पासापिनिगु पाखें चाहिँ खँग्वः कयाः उकेत चाहिँ संगीतबद्ध याःबलय् जुया जुल। गबलें गबलें संगीतयाम्ह छम्ह विद्यार्थी जुइ धुंकाः चाहिँ शब्द छगू निगू, खँग्वः छगू निगू थःम्हं नं च्वये मं दइगु। हजुर। अले व च्वयेबलय् चाहिँ थःम्हं नं गुनगुने जुइ मं दइगु, हाले मं दइगु। हजुर। अले हाइबलय् चाहिँ व छम्ह संगीतकार ला जुया जुल, नापं छम्ह रचनाकार नं जुल, अन चाहिँ म्ये हालामि नं जुल। व ढंगं चाहिँ व छगू खस नेपाली भाषां धायेगु या नि, पशुपतिको यात्रा सिद्राको व्यापार धाःथें नं। व, हजुर। संगीत लिसे स्वापू दुगु व नाप नापं हे न्ह्याइगु जुयाच्वन खनी। छाय्धाःसा लय् तयेत हाला बी माल। हार्मोनियम न्यनाच्वनाः चाहिँ लय् तयेबलय् हाला बी माल। अले च्वये माल, थुके छगू निगू शब्द उके च्वये याये माल, व नं जुल। अले कलाकारिता गु छिं नकतिनि धयादिल चाहिँ जिं अभिनय याना। जिं जिगु त्वालय् चाहिँ यलय् छगू थ्व गुनपुन्हिबलय् ख्यालः क्यनेगु परम्परा दु अन। हजुर, हजुर। त्वाः त्वालय् वनाः चाहिँ थ्व दौ प्याखं क्यनेगु परम्परा दु। जिं उबलय् एसएलसी इलय् चाहिँ जिं ख्यालः छगू च्वयागु दु का। अले दाफा भजनय् प्याखं हुलाच्वनाम्ह मनू नाटक नं च्वये माल धकाः नाटक च्वयाः मञ्चन यानागु दु का। अले व नं मं दु, छम्ह कलाकार जुइ मं दुबलय् चाहिँ अभिनय नं मं दइगु जुल, संगीत नं मं दइगु जुल, म्ये च्वये नं मं दइगु जुल, प्याखं हुले नं मं दइगु जुल, दक्व हे मं दइगु जुल। अले उकिं यानाः चाहिँ व मेपिनिगु भाग, मतलब मेपिनिगु भाग चाहिँ लाका काइगु धकाः धाये ला मज्यू। हजुर। छगू कलाकार धकाः छगू क्षमता ब्वयेगु खः। अले जिगु अले छगू बानी चाहिँ गज्याःगु दु धाःसा जि सुम्क च्वने मं मरु। सुम्क च्वने मं मरु, अले न्ह्यागुसां छगू यानाच्वने माःगु कि, म्ये च्वयाच्वने माःगु कि, प्याखंया छुं नं याउ, व यानाच्वने माःगु, लय् तयाच्वने माःगु जुल। हजुर। उकिं यानाः चाहिँ जि निगू प्यंगू थासय् चाहिँ थः चाहिँ तक्यंगु खः। तर उकिं यानाः चाहिँ जितः थौं सुरज व्यञ्जनकार धकाः म्हसिल। गुलिस्यां धाइ नि सा, छगूके ल्हाः तःसा चाहिँ बांलाये फइ, उके दक्षता हासिल जुइ धकाः। तर छिसं चाहिँ निगू स्वंगू थासय् ल्हाः तयाः नं परफेक्ट जुयादीगु दु। हजुर। उकिया कारण छु खः? व मेहनत हे यायेमाः खनी का। मेहनत यायेमाः खनी, मनंनिसें छगू संगीत धइगु छगू कथं साधना खः। कलाकारिता धइगु नं छगू साधना खः। थ्व ख्यलय् लगे जूगु करिब करिब 25 दँ दत। 25 दँ तक चाहिँ मदिक्क न्ह्याःगु धइगु थाकु। उकिया लागि छगू साधना माः, मेहनत यायेमाः, थःसिबें सःपिं, थःसिबें स्यूपिं, अग्रजपिंपाखें चाहिँ ज्ञानत चाहिँ कयाः न्ह्याःवनेगु चाहिँ थाकु। अय्‌जुयाः चाहिँ व यदि सय्‌का सीका वन धाःसा सफल जुइ धइगु उदाहरण सुरज व्यञ्जनकार नं खः का। हजुर, पक्कै नं। हजुर। व हे जुयाः न्ह्यागु थासय् ल्हाः तयादीसां नं उकी चाहिँ सफलता प्राप्त यानाच्वनादीगु दु। गु धयादिल, छम्ह म्ये हालामिस्त व म्ये नं च्वयेमाः, अले संगीत म्हितीबलय् उत लय् नं चिनेमाः धकाः गु खँ कनादिल, न्ह्यब्वयादिल। थ्व इलय् जितः नं छिगु सलं म्ये न्यनेगु इच्छा जुल। पक्कै नं स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त नं व इच्छा ब्वलंगु जुइमाः। व इच्छात छकः पूवंकादिल धकाः जिं भलसा कयाच्वना। म्ये अन्तर्वार्ता बीबलय् म्ये हालेगु छगू प्रसंग। संगीतय् चाहिँ सुर ताल मदय्‌कं म्ये हालेबलय् भचा मछिं जुइ खनी। हजुर, पक्कै। छिं न्ह्यसः न्यनादिल, म्ये स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त चाहिँ छपु म्ये न्यंके, छु म्ये न्यंके? जि थौंकन्हय् चाहिँ सकसिनं यय्‌कूगु म्ये। थौंकन्हय् चाहिँ जिगु म्ये, यय्‌कादीगु म्ये धइगु छंगु लिक्क च्वने जक दःसा धाःगु म्ये छपु जिं न्यंके। पक्कै। छंगु लिक्क च्वने जक दःसा, छन्त स्वस्वं न्हिले जक दःसा, थ्व मन झंगः ब्वथें ब्वइगु, स्वां थें ह्वइगु। छन्त नं जितः थें हे जुल रे मय्‌जु। छंगु लिक्क च्वने जक दःसा, छन्त स्वस्वं न्हिले जक दःसा, थ्व मन झंगः ब्वथें ब्वइगु, स्वां थें ह्वइगु। छन्त नं जितः थें हे जुल रे मय्‌जु। सुभाय्। गु छिसं धयादिल, म्ये हालेगु निंतिं चाहिँ गु हलंज्वलं दयेमाः धकाः। तर छिगु स्वर, छिगु थ्व खँग्वः हे थुलि बांलाः कि व हलंज्वलं मरुसां हे यक्व हे, यक्व हे च्वन। सुभाय्। हजुर। छि छम्ह कलाकार, नेवाः कलाकार, नेवाः संकिपा, नेवाः म्युजिक भिडियो थन तक गुलि नं थ्यंगु दु। उकी छिगु तःधंगु योगदान दु। छाय्‌धाःसा गु छिसं नं अनुभव सेयर यानादी धुंकूगु हे दु कि स्कुल ब्वनेबलय् निसें हे थौं तक नं छितः कलाकारया रूपय् चाहिँ स्वकुमिपिन्सं खनाच्वनादीगु दु धकाः। न्हापाया कलाकारी क्षेत्र व म्युजिक भिडियो, नेपाल भाषा संकिपा, नेपाल भाषा व म्युजिक भिडियोया अवस्था व थौंया अवस्था तुलना यायेमाल धाःसा गुलि पाये धुंकल, गुलि कमी कमजोरीत दु, छु जुयाः चाहिँ आःया स्थिति चाहिँ छु जुयाच्वंगु दु, व छकः कनादिसँ, न्ह्यब्वयादिसँ। यक्व ई पातला कि छगू फरक जुल, जुइ जुल, पायु ला स्वाभाविक जुल। उ इलय् गु टेक्नोलोजीया विकास यक्व मजूनि। नेपाल भाषा मेथाय् मेथाय् जुइगु खः, तर नेपाल भाषाया गु म्युजिक भिडियोया गु सुरुवात जूगु इलय् चाहिँ गु टेक्नोलोजी दु खः, उ सिबें नं आः यक्व हे पाये धुंकल। टेक्निकल्ली यक्व हे पाये धुंकल। तर कलाकारितालय् नेपाल भाषा ख्यलय् यक्व पाउ मरुनि। छाय्‌धाःसा थन जिं अनुभव यानागु छपु म्ये दय्‌केत गुगु ढंगया मेहनत यायेमाःगु खः। छम्ह डाइरेक्टरं, छम्ह कलाकारं अथवा सकसिनं नं चाहिँ प्रोड्युसरं मेहनत यायेमाःगु खः। मेहनत याःगु चाहिँ उलि खने मरु। हजुर। मेहनत याःगु खने मरु कारणं यानाः चाहिँ नेपाल भाषाया म्युजिक भिडियोया गु कथंया स्तर डेभलप जुइमाःगु खः, उ डेभलप जुयाच्वंगु जिं अनुभव मयाना। हजुर। दु, दु, अथे धकाः चाहिँ नेपाल भाषा गु म्युजिक भिडियो ख्यलय् चाहिँ विकास हे मजू, बां हे मलाः, छतिं हे बांमलाः धायेतिनि मखु। तर गुगुं गुगुं मनूतय्‌सं, गुगुं गुगुं चाहिँ डाइरेक्टर प्रोड्युसरतय्‌सं यक्व मेहनत याःगु खने मरु। हजुर। यक्व कम इलय् छन्हु दक्व हे थन सिधय्‌के, वन सिधय्‌के कम्प्रोमाइज यानाः चाहिँ म्युजिक भिडियो यायेगु चलन म्याःगु दु। उकिं यानाः चाहिँ म्युजिक भिडियो धइगु नं छगू 5 मिनेटया अथवा 7 मिनेटया प्याखं खः व। उकी छगू स्टोरी दयाच्वनी। स्टोरीत चाहिँ स्क्रिनप्लेलय् डेभलप यायेमाः। बाखंयात प्याखंलय् दय्‌केमाः। तर उलि मेहनत यानाच्वंगु मरु कारणं चाहिँ फरक चाहिँ छु दु धाःसा चाहिँ न्हापा याःबलय् नं अथे हे अनुभव, आः नं अथे अनुभव जुयाच्वंगु, अथे ढंगं च्वंगु दु। तर टेक्निकल्ली चाहिँ हानं यक्व हे एडभान्स जुइ धुंकल नि। हजुर। यक्व एडभान्स जुइ। न्हापा चाहिँ छगू रिफ्लेक्टरया भरय्, मला, नसें मनसें ध्यबा हे मकयाः जिमिसं न्हापा न्हापा म्युजिक भिडियो म्हितेबलय् नेपाल भाषा ख्यलय् यायेमाः, यायेमाः धकाः चाहिँ छगू कथंया जोस, नेपाल भाषा ख्यःयात छगू तिबः बीमाः धकाः झीसं व जोसं यानागु जुल। आः थौंकन्हय् व्यावसायिक रूपं चाहिँ नियःपिंगु आम्दानी नं वये धुंकल। पाः चाहिँ व्यावसायिक रूपं चाहिँ बुलुं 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 चाहिँ उकी चाहिँ ह्यूपाः चाहिँ वःगु दु। तर क्वालिटी ल्याखं चाहिँ झी डाइरेक्टरपिन्सं भचा मेहनत याःगु चाहिँ खने मरु ला? हजुर। गु धयादिल न्हापा लय्ताः ज्यामि कथं नेपाल भाषा संकिपा ख्यलय् दुहां वइबलय् पति अनुभव सेयर यानादिल। आः चाहिँ व्यवसायीकरण जुयाः पारिश्रमिक नं दये धुंकूगु खँ न्ह्यथनाच्वनागु इलय् न्हापाया क्वालिटी, थौंया क्वालिटी मदये धुंकल। तर न्हापा गु क्वालिटी दुगु खः, व हे कारणं चाहिँ छिगु ख्वाः खनीसाथं न्हापायागु हे म्युजिक भिडियोमय् लुमना वइ। तर थौंकन्हय् पति गुलि नं म्हिताच्वंगु दु, तर चाहिँ व चाहिँ लुमंके माःगु खः कि मखु धकाः स्वये माःगु, उलाः स्वये माःगु व परिस्थिति ब्वलंगु दु। छिसं नं अनुभव पक्कै नं यानाच्वनादीगु जुइमाः। गु डाइरेक्टरपिन्सं मेहनत यानाच्वंगु मदु धयादिल। व डाइरेक्ट, सकलें मखु, सकलेसिनं नं मखु, गुलि गुलिसिनं चाहिँ तसकं मेहनत मयासें, तसकं तयारी, बिना तयारी चाहिँ वनाच्वंगु दु। हजुर। थ्व मेपिन्त द्वपं बीगु गु खँ छिसं धयादिल, द्वपं बियादिल मला। थ्व कारण दुगु इलय् हे छिसं व अफर वइबलय् गथे यानाः चाहिँ सेलेक्सन यानादी, गथे यानाः चाहिँ ल्ययादी, व स्टोरी, व कन्सेप्ट छिसं न्यनादिया कि मदिया, मखु जिं ज्या यायेमाः, जि नेवाः ख्यलय् च्वनाच्वनेमाः धकाः चाहिँ छिसं व ज्या कयादीगु खः, छु खः? जिं न्हापा न्हापा अले चाहिँ नेपाल भाषाया ख्यःयात चाहिँ विकास यायेमाः, थुकियात चाहिँ थपु यायेमाः, थःपिन्सं चाहिँ छुं तिबः बीमाः, ग्वाहालि यायेमाः धकाः चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ अफर वये खतमा हे का ज्यू दे धकाः याःगु जुल। आः वयाः चाहिँ जिं यक्व हे म्युजिक भिडियोत म्हमस्यू धुन। माः धकाः म्हमस्यू धुन। छाय्धाःसा म्हितेगु नामय् म्हितेगु जक मखुत कि, व स्तरीयता नं दयेमाल। स्तरीयया लागि चाहिँ स्टोरी गथे दु, गय् प्ले जुयाच्वंगु दु, थःगु को-आर्टिस्ट चाहिँ सु दु, गय् दु, म्याचिङ जुल मजुल धयागु हरेक कथं बजेट गय् खः। आः न्हाचः धयाथें तुं 22-25 वर्ष दये धुंकल। आः नं हानं भोलन्टियर याये ला थाकु। मतलब थःगु छेँजःपिं गु दु, व्यावसायिक जुइमाः अवस्था, छेँजःपिंनिसें गु झीसं व्यावसायिक जुइमाः अवस्था चाहिँ व ढंगं चाहिँ निता प्यता खँ, छगू व्यावसायिक खँ, छगू चाहिँ व बाखंयात चाहिँ गय् कन्सेप्ट गय् खः, व कन्सेप्ट मस्वय्कं चाहिँ जिं चाहिँ अफर वः हे प्याखं चाहिँ जिं म्हमस्यू धुन। हजुर। म्युजिक भिडियो नं म्हमस्यू धुन। अय्जुयाः चाहिँ मेमेपिं आर्टिस्ट स्वयाः नं जिगु म्युजिक भिडियो भचा कम हे जुइ थौंकन्हय्। थौंकन्हय्। हजुर। मजुयाच्वन। जिं मयाना। वइ, अफर वइ। अफर वल ला कि थःत लगे जूगु खँ धायेमाल। धायेबलय् चाहिँ अले वय्कःपिन्सं चाहिँ व हे ढंगं कयादी। थःत चित्त बुझे जू यात। घमण्ड क्यना धकाः चाहिँ धयादी कि मदी वय्कःपिन्सं? गु छित, गु छगू, जिगु म्युजिक भिडियोके चाहिँ वय्कः हिरो माः धकाः गु आशा कयाः छिगु थासय् झायादी नि। अले छिसं रिजेक्ट यानादीबलय् चाहिँ व घमण्डी जुल, व चाहिँ भाः थाहां वन धकाः चाहिँ अयो लिच्वः वःगु दु कि मदु? जिगु न्हाय्पनं ला आःतक मन्यन नि। जिगु न्हाय्पनं ला आःतक मन्यन नि। धाः मधाः मेगु मस्यू। छाय्धाःसा झीसं रियालिटी खँ कने। गुलिं गुलिं डाइरेक्टरपिन्त चाहिँ जिं थःम्हं छगू कथं युक्ति, छु धाये, गुनासो यानागु दु का। आः छुं हे तयारी मरु, जितः हिरो काये, जितः मोडेल रूपय् काये धकाः छिं धयादिल। थ्व मरु, व मरु, व मरु, व मरु धकाः चाहिँ ला कनेमाल नि, धायेमाल नि। हजुर। आः उ अवस्था उथि धयाः नं चाहिँ सुरज व्यञ्जनकार घमण्डी जुल धाःसा, आः व चाहिँ वय्कःपिनिगु खँ का। छाय्धाःसा स्तरीय यायेमाल झीसं। नेपाल भाषा ख्यलय् अथें पलाः न्ह्याकागु मखु, थन तक थ्यने धुंकल। हजुर। जिगु न्हू पुलांगु म्युजिक भिडियो नं जितः थन तक थ्यने धुंकल। व प्याखं नं चाहिँ थन तक सुरज व्यञ्जनकार धकाः परिचय यानाः उ परिचयत ल्यंका तयेमाल। सकलें कलाकारपिन्त छगू चुनौती गज्याःगु जुइ धाःसा नां कमाय् याये सिक्क अःपु। नां कमाय् याये अःपु, व नांयात ल्यंका तये थाकु। हजुर। धाःसा न्ह्यागु नं म्ये हाल ला कि, ए, सुरज, छिमिसं थथे याये मजिल धकाः गुनासो याइपिं यक्व दु। छगू निगू म्युजिक भिडियो जितः अथे जूगु दु। हजुर। ए, छाय् यानागु थ्व? छाय् थ्व म्युजिक भिडियोलय् चाहिँ, मतलब म्हितादियो धकाः चाहिँ जितः धाइपिं दु का। व धइगु वय्कःपिनिगु माया खः। अय्जूगु कारणं चाहिँ अय् चिजत नं ख्याल यायेबलय् चाहिँ पक्का नं झीसं चाहिँ मज्यूत मज्यू धायेमाल। अले गुलिं गुलिसिनं चाहिँ जुनियर आर्टिस्टपिन्सं चाहिँ छु धाइ धाःसा, जिमिसं धायेमसिं दाइपिन्सं छकः धयाबीमाल धकाः नं अय् ढंगयागु नं रिक्वेस्ट याइ। हजुर। गुलिं गुलिं जुनियर आर्टिस्टपिन्सं धाये मछिं, धाये मछाः, हजुर। अप्ठ्यारो लगे जूगु खँ चाहिँ जिमिसं धयाबी। थ्व मजिल थ्व। मेकअप आर्टिस्टत चाहिँ 2500 ध्यबा बी, जिमित नं 2500 ध्यबा बी ला जिमित धकाः नं धाये याना। गु नकतिनि खँ कनादिल, पारिश्रमिक पारिश्रमिक खँ। नेवाः कलाकार क्षेत्रय् आबद्ध कलाकारपिन्त बियाच्वंगु पारिश्रमिक गाः कि मगाः वा दक्वस्यां नं थःगु ख्वाः ब्वये दइ, नां दइ धकाः चाहिँ लय्ताज्यामि कथं चाहिँ थौं आः तक नं ज्या सनाच्वंगु दु कि मदु, छु दु? दु, दु। थौंकन्हय् छगू निगू विकृति वःगु कारण थ्व हे खः। थःगु ख्वाः क्यनेत, थः ख्वाः ब्वयेत म्युजिक भिडियो म्हितीपिं छगू छत्वाः नं दु का। गुलिं गुलिं चाहिँ बांलाक माः धकाः याइपिं नं दु, मेहनती नं दु। ध्यबा मकासे म्हितीपिं खः, तर मेहनत यानाः म्हितीपिं नं दु। तर गुलिं गुलिंसिनं ध्यबा मकासे तर ख्वाः छकः ब्वये माःगु दु का। अय् यानाः ब्वइपिं नं दु। उकिं यानाः चाहिँ नेपाल भाषा ख्यलय् विकृति वयाच्वंगु दु। हजुर। थ्वयात पनेमाःगु दु का। अले जिं नं छगू धाये, थ्व अन एयर चाहिँ धाये छिं मछिं खः। क्यारेक्टर धकाः धाइ नि, कलाकारतय् क्यारेक्टर धइगु दु। सुरज व्यञ्जनकार ल्वःम्ह को-आर्टिस्टया क्यारेक्टर व स्टोरीत म्याच जू कि मजू? स्वइ मखु, मस्वः। गुलिं गुलिं चाहिँ थःम्हं ध्यबा तइ, थःम्हं ध्यबा तयाः हिरोइन बांलाःपिं माःगु का। नकतिनि नच्चाल्यासेपिं माःगु का। जिं स्वयेबलय् चाहिँ व छगू कथंया शोषण खः व। शोषण खः व। थः छम्ह ध्यबा प्रोड्युसर जुयाः थः नं म्हिती मला। अर्थ खः वय्कःपिं बांमलाः धायेत्यनागु मखु, तर व बाखंयात ल्वइ मखु। व म्ये गु दु, म्येत क्यारेक्टर सेलेक्सन व छुं हे ल्वइ मखु। क्यारेक्टर मिले जुइमाल नि। सुरज व्यञ्जनकार जुइमा अथवा मचाल्यासे न्ह्याम्ह हे जुइमा चाहिँ व बाखंयात प्याखं दय्केबलय् चाहिँ ल्वये माल। मल्वय्क चाहिँ झी म्युजिक भिडियो निर्माण याइपिं च्वंगु व दु, व विकृति खः, उकियात चाहिँ झीसं पनेमाःगु दु का। गथे यानाः पने फइ? आः छिसं हे धयादिल नि सा, थ्व मिले मजू धकाः छितः चित्त बुझे मजुयाच्वंगु दु। अले जुनियर आर्टिस्टपिन्सं नं गुनासो न्ह्यब्वयाच्वंगु दु। इलय् चाहिँ थ्व विकृतित ल्यंकेगु निंतिं छिकपिनिगु पति ल्हाः तःधंगु दइ। छिकपिन्सं हे व सः थ्वय्के माःगु अवस्थाय् चाहिँ गथे यानाः चाहिँ व विकृति न्हंके फइ? विकृति न्हंकेत चाहिँ जिं डाइरेक्टर साहेबपिन्त, झी डाइरेक्टर गुलि नं दु, वय्कःपिन्त जिं दुनुगलं चाहिँ इनाप याये। वय्कःपिन्सं छगू कन्सेप्ट दय्कादी, बांलाःगु कन्सेप्ट दय्कादी। बांलाःगु कन्सेप्ट दय्काः चाहिँ ध्यबा तल धायेवं, ध्यबा लगानी यात धायेवं रोलय् अथवा चाहिँ व क्यारेक्टरय् चाहिँ अथवा चाहिँ मेल अथवा फिमेल रोलय् कयादी मते। क्यारेक्टर ल्वःसा कयादिसँ, ल्वय्क प्ले यानादिसँ। व ध्यबा तःगु आधारय् चाहिँ जबरजस्ती न्ह्याबलें यायेमाः। अब वय्कःयात डाइरेक्टरत नं नियःपिंगु चाहिँ आम्दानी वइ, मतलब छगू पारिश्रमिक वइ। अथे धकाः याना मदिल धाःसा नेपाल भाषा ख्यः तसकं बांलाइ। आः जिमित गुलिं गुलिं छु वइ धाःसा टिभी च्यानलय् जस्तै भादगाउँ टेलिभिजन जुया अथवा नेपाल मण्डल अथवा नेपाल च्यानल अथवा विभिन्न च्यानल दु। अन वइबलय् चाहिँ ए सुरज थ्व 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 म्ये हाय्के मते धाये धकाः जिमित कम्प्लेन वइ। न कि भादगाउँ टेलिभिजन जिगु टेलिभिजन का। नेपाल मण्डल टेलिभिजन जिगु टेलिभिजन का। जिगु प्याखं वइबलय् अन सामान्य झी दर्शक श्रोतापिन्सं चाहिँ अनलिसे सम्बन्धित खः धकाः, ए सुरज छकः धयाबलय् थ्व थ्व म्ये हाय्के मते धाल, बांमलाः छु, बांलाः बांलाः म्ये हाय्के धकाः धयाबिल। हजुर। व धाःगु मतलब छु धाःसा व चाहिँ व क्यारेक्टर हे मजुइक चाहिँ जबरजस्ती दय्कातःगु प्याखंयात धाःगु खः व। गु छिसं धयादिल, स्वकुमिपिन्त चाहिँ स्वये थाकुगु म्युजिक भिडियो स्वये मालाच्वंगु दु धकाः। अले जब व थीथी च्यानल, न्हापायापट्टि अवस्था मरु, आः नं नेवाःतय्त चाहिँ अप्सन दये धुंकल। थःत गु यः व च्यानल स्वयेत वय्कःपिन्त फ्री दु मला। अप्सन अवसर दये धुंकूगु अवस्थाय् व च्यानलपिन्सं चाहिँ व म्ये महाकल धाःसा चाहिँ भाःखो जुयाल, जिमित अवसर मबिल धकाः नं छगू खँ नं वयाच्वंगु दु। व ला छगू जु हे जुल, भलसा कयाः याकनं हे व स्थिति चाहिँ बांलायेमा धकाः। गु धाःसा छिसं नं धयादिल, क्यारेक्टर सेलेक्सन, को-आर्टिस्ट सेलेक्सन, जितः म्याच जुइ कि मजुइ धइगु खँय् हे, छि ला थीथी मिसा कलाकारपिं नाप चाहिँ कलाकारिता न्ह्यब्वयादी धुंकल। छितः पाय्छि जूम्ह, छितः ठ्याक्क ल्वःम्ह धाइबलय् चाहिँ सुइगु नां काये माली थें च्वं? मखु, सकलें व कलाकार अभिनय म्याक्सिमम चाहिँ छिगु चाहिँ भिन्तुना, अले आशिष्मा नाप चाहिँ खनाच्वनागु दु। खास लेटेस्ट चाहिँ झी थन कृष्णा तक थ्यंगुबलय्। हजुर। दक्व म्याच जू खः कि वा बाध्यता चाहिँ या थ्व याये हे माःगु दु धकाः चाहिँ अयो स्थिति नं ब्वलंगु दु कि मदु? वय्कःपिं जस्तै छि नां कयादिल, भिन्तुना, आशिष्मा नां कयादिल, वय्कःपिं सःपिं कलाकारिताय् आपालं गुण दुपिं, यक्व नां दंपिं कलाकारत खः। सकलें कलाकारत यदि मनंनिसें जि छम्ह कलाकार जुइ धकाः मनू सकलें कलाकारत ल्वइ, क्यारेक्टरत ल्वइ। व हे थ्व हे धकाः नां कायेबलय् मिले हुन्छ। जस्तै रोजिना सुवाल नं दु, कृष्णा छिं नां कयादिल, मेपिं नं यक्व हे दु, यक्व हे दु, शोभा नं दु। तर जिं धायेत्यनागु चाहिँ छु धाःसा सु बांलाः धकाः धायेगु सिबें नं चाहिँ व क्यारेक्टर ल्वय्क याये ज्यू दु नि। गबलें गबलें जिं ग्वयाः तयाः म्हिता, गुलिं ग्वाये मतसे म्हिता, गुलिं नेवाः लं फिना म्हिता, गुलिं नेवाः लं मफिसे म्हिता, मतलब चाहिँ थ्व आधुनिक लं म्हिता। तर व डाइरेक्टरयाके छौ कन्सेप्ट चाहिँ दुने लाये माल दु नि। अले न्ह्याइपिस्वां का। कलाकारिता या न्ह्याइपिस्वां, अन थाय् लाक न्ह्याइपिस्वां का। कलाकार पर्फेक्ट जूसां चाहिँ डाइरेक्टरया कमी कमजोरी यक्व खने दयाच्वनी। खने दयाच्वनी या हो। अथे खःसा नेपाल भाषा संकिपा ख्यलय् गुलि नं व म्युजिक भिडियो वयाच्वंगु दु, संकिपात वयाच्वंगु दु, उके चाहिँ बांलाक वर्कसप मजूगु खः ला? छिं नकतिनि बांलाःगु न्ह्यसः न्ह्यथन। वर्कसप बिना चाहिँ म्युजिक भिडियो अथवा फिल्मय् चाहिँ झी गु सुटिङ यायेगु प्लान दय्केगु जुया चाहिँ थ्व नेपाल भाषाया ख्यः गु कथं, गु ढंगं गुणात्मक फरक हिलेमाःगु खः, मजुयाच्वंगु खः। हजुर। वर्कसप धइगु ला तःधंगु भूमिका दु। मेकअप आर्टिस्टया निसें, ड्रेस डिजाइनर निसें, लाइटम्यान निसें, डाइरेक्टर ला महत्त्वपूर्ण जुल, कलाकार सेलेक्सन निसें, सकसिनं उलि भूमिका दु, लोकेसन निसें, हजुर। कन्सेप्ट जुल, दक्व चाहिँ वर्कआउट हे याइ मखु। जिं न्हाचः नं उल्लेख याये धुन कि का, जि हिरो का, शकुन्तला ल्वः ठीक जू का, आउट क्यामेरा लुक्स बांला का धकाः झी व हचुवा तालं चाहिँ ल्ययेगु चलन दु। थःयु, थः नजिक लाःपिं केहेँपिं, किजापिं, पासापिं नां चाहिँ पासाया म्ह्याय्, पासाया काय् थथे नां यायेगु दु। हजुर। अथे याये मजिल। कलाकारिता क्षेत्रय् नं यदि अथे पासाया म्ह्याय्, पासाया काय् तये हे मज्यू धइगु थें मखु। तर व क्यारेक्टर ल्वये माल, क्षमता नं दये माल, जबरजस्ती याये मज्यू, जबरजस्ती याइगु यक्व खनाच्वना दु नि। उकिं यानाः चाहिँ जिमिसं छु धाये, उइत चाहिँ, उइत पने माल, उइत पने धइगु जिमिसं पनेगु सिबें चाहिँ डाइरेक्टरपिन्सं पने माल उइत। अले मेगु खँ चाहिँ जितः छिं न्हाचः व प्रसंग वये धुंकूगु खः कि बांबांलाक नं म्युजिक भिडियोत तयार जुयाच्वंगु दु, संगीत तयार जुयाच्वंगु दु। छगू ढंगं नेपाल भाषा ख्यलय् छगू सेन्सर बोर्ड थें नं दु। हजुर। व छगू आवश्यकता खनेदत। गथे कि जिं छगू प्याखं दय्कल अथवा जिं छगू म्युजिक भिडियो दय्कल धाःसा व म्युजिक भिडियो ला तयार जुल, जिगु छगू थःगु ढंगं क्रिएसन जुइ, न्हूपिन्सं नं बांलाक क्रिएसन याये फइ। हजुर। तर व प्याखं छगू व सेन्सर बोर्ड धकाः गु न्ह्याबलें छगू नां बी, ABC नां बी, झीसं नां बीबलय् अन चाहिँ छकः दर्ता याये हुनु। अले अन चाहिँ निम्ह प्यम्ह च्याम्ह झी चाहिँ नेपाल भाषा ख्यःया संगीतया सःपिं, फिल्म, सिनेमाटोग्राफीया बारे स्यूपिं, इमित क्यने नु। हजुर। थ्व प्याखं क्यनेबलय् नेपाल भाषा ख्यःयात, संगीत ख्यःयात, संकिपा ख्यःयात बांलाइ कि बांमलाइ, थुया इम्प्याक्ट चाहिँ बांलाइ कि बांमलाइ, कम से कम नं छगू सेन्सर धायेमाल का, सामान्य सेन्सर याये नु। हजुर, हजुर। न्हाचः धइ नि, बुराबुरीपिन्सं चाहिँ, "ए, सुरज, अय् प्याखं क्यने मते, स्वये म्हाइपुसे गय् प्याखं" धाये म्वायेक, वय्कःपिन्सं, "ए, थ्व ज्यू का नि" धकाः सजेसन बी जुइ का। हजुर। अले मज्यूनिसा थुकेत भचा हिका हिने, थ्व छगू बांमलाच्वंगु दु थुके। नि, थन थाय् लाक चाहिँ छगू कटिङ मिले मजुयाच्वंगु दु, अथवा छगू सेन्सर, मतलब एडिटिङ मिले मजुयाच्वंगु दु, अथवा थन थाय् सजेसन नं बी फय्क, अय् छगू बोर्ड माः थें जितः फिल जुयावल का नि। हजुर। आ, छिकपिन्सं नं थ्व भादगाउँ टेलिभिजनय् चाहिँ म्युजिक भिडियो छगू वइ। हाय्केगु कि महाय्केगु? थ्वय्केगु कि मथ्वय्केगु? गु चाहिँ भचा स्तरीय जुइमाःथाय् भचा मगाः मचाः दयाच्वने फु। उकिया लागि थन वये न्ह्यः दक्वसिबें न्हापां छगू बोर्डय् चाहिँ का ज्यू। दर्ता जुइमाल, सेन्सर बोर्डय् यात धाःसा बांलाइ ला व छगू, आ, थ्व हे नं सोल्युसन ला मखु, तर बांलाः वनी ला धइगु चाहिँ जितः मतिइ ला। तर गथे जुयाच्वंगु दु धाःसा सीमित बजेट लगानी चाहिँ छगू नेवाः संकिपा, नेवाः म्युजिक भिडियो निर्माण जुइ। अले सेन्सरयापट्टि गु प्रोसेस दु, व प्रोसेसय् चाहिँ निश्चित ध्यबा खर्च जुइ नि सा। व ध्यबा खर्च यायेगु मन मदयाः, उके व प्रक्रिया झन्झटिलो जुयाः चाहिँ नेवाः कलाकार व आबद्ध जूपिं, नेवाः संकिपाय् आबद्ध जुयादीपिं निर्मातापिन्सं चाहिँ व प्रक्रिया अपनाये मयाःगु खः कि गथे ताय्‌कादी? मखु, थ्व चाहिँ म्युजिक भिडियो ला चाहिँ यो सेन्सर ला दु हे मखुत। हजुर। तर संकिपाया सन्दर्भय् धयादी थें च्वना। संकिपाया सन्दर्भय् चाहिँ चलचित्र विकास बोर्डय् चाहिँ दर्ता यायेमाः। जितः लगे जूगु खँ नेपाल भाषायापट्टि संकिपायात सेन्सर बोर्डय् वनाः थ्व चाहिँ आम रूपं चाहिँ प्रदर्शन याये धइगु कन्सेप्ट नं दय्कूगु फिल्म त यक्व हे कम का। यक्व हे कम का। हजुर। अय्‌जुयाः जिं न्हाचः वर्कसप प्लानिङ हे बिना प्लानिङ दय्की। 2-4 लाख दु, 10-15 लाख दां दु, फिल्म छगू दय्के धकाः चाहिँ व च्यारिटी सोयात दिमागय् तया। निगू प्यंगू च्यारिटी सोयात दिमागय् तया फिल्म दय्केगु जुल। हजुर। अले उकिं यानाः स्तरीय मेन्टेन जुइ मखु। प्याखं हे जुसेंलि जिं बारम्बार धाये यानाच्वनागु दु। झीसं जापानिज प्याखं स्वयाच्वनागु दु, फ्रेन्च प्याखं स्वयाच्वनागु दु, अमेरिकन प्याखं, चाइनिज प्याखं स्वयाच्वनागु दु। गुगु कि झीसं भाय् मथू। हजुर, हजुर। तर व प्याखं झीसं स्वयाच्वनी। व छाय् स्वयाच्वनी धाःसा व प्याखंया प्रेजेन्टेसन, वया प्रस्तुति तसकं बांलानाच्वनी। अले झीसं स्वयेगु खः। हजुर। अथें तुं नेवाः भाषा ख्यलय् नेवाः संस्कार संस्कृति थुलि सब्जेक्ट दु कि, थुलि बांबांलाःगु सब्जेक्ट दु कि, गुक हलिमय् न्यंक चाहिँ क्यने बहःगु, ब्वये बहःगु बाखंत यक्व दु। उ बाखंयात झीसं 2-4 महिना मेहनत याना, 1 वर्ष मेहनत याना चाहिँ बाखं तयार यायेनु। बाखंयात प्याखं पटकथा तयार यायेनु। अले उकित ल्वःपिं कलाकारत ल्ययेनु। अले व बजेटया खँ मखु, व सेल्लाःगु छगू पटकथा वये धुंकाः उइत बांलाक क्यनेनु, थ्व प्याखं चाहिँ हलय् रेगुलर क्यनेनु। मेमेगु खस नेपाली भाषाया थें नं तुं, हिन्दी संकिपा थें नं तुं, थ्वइत नं चाहिँ झीसं यनेनु धकाः चाहिँ टार्गेट वन धाःसा नेवाः प्याखं छाय् सफल मजुइ? हजुर, पक्कै नं गु छिसं धयादिल, व भाषाया कारणं जक झीगु पति नेवाः संकिपा चाहिँ लिने ला पक्कै नं मखु। मखु। मेहनत हे मगाः। मेहनत मगाः का। मेहनत मयाः नं मखु। मेहनत यानाच्वंपिं नं दु। तर हजुर। मेहनत याःगुलिं चाहिँ गु मगात दु नि। अझ नं याये। अझ नं याये मानि चाहिँ हलिउड, अथे हलिउड जू मखु, अथे बलिउड जू मखु। इमिसं नं यक्व मेहनत याःगु दु। यक्व मेहनत याःगु दु। अय्‌सा झीसं नं मेहनत यायेनु। झीसं नं बुलुं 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 आः विकास जुयावयाच्वंगु दु कि वर्कसप तयाः व बारे प्याखं प्याखं जुइमाल नि। प्याखं प्याखं जुइमाल नि। प्याखं धायेत्यंगु खँ द उखुन्हु तिनि छगू अनुभव। आस्कुति प्याखं स्वस्वं स्वस्वं छम्ह दिदी। वय्‌कलं चाहिँ जितः थ्व प्याखं स्वयाः जितः ला प्याखं स्वयेगु प्याखं बांलानाच्वंगु दु, बांलानाच्वंगु दु। दक्वसिबें च्यूताःया लास्टया च्यूताः। फिल्म बांमलाक, बांमलाक इन्डिङ जुइगु खः ला थ्व धकाः च्यूताः जुयाच्वं, तर बांलाक इन्डिङ जुल, तसकं खुसी ला, एकदमै बांलाः नि धकाः वय्‌कलं तारिफ यानादिल नि। धायेत्यंगु चाहिँ छु धाःसा नेवाः प्याखनय् चाहिँ इन्डिङ याइबलय् चाहिँ का, गन धालक प्याखं सिधः वये धाये मफय्क जुयाच्वंगु यक्व प्याखं दु। अय्‌जूगुलिं व धइगु चाहिँ छु ले धाःसा पटकथाया पति। पटकथायात चाहिँ बांलाक मेहनत मयाःगु खने दत। अय्‌सा हजुर। बांलाक मेहनत यात धाःसा नेवाः प्याखं नं सुसिबें नं कम जुइ मखु। जिं न्हाचः नां कया फ्रेन्च प्याखं, चाइनिज प्याखं स्वये। झीगु प्याखं नं चाहिँ बजारय् ब्वये बहःगु प्याखंत यक्व हे दु, हजुर। बाखंत यक्व दु। झीसं दय्‌के माल। उकिया लागि चाहिँ छम्ह कलाकारया ल्याखं उगु ढंगं गुगुं ग्वाहालि याये माःगु खः, ग्वाहालि याये खः। लतंगु पर्दाय् क्यनेगु पति, हजुर। संकिपाया विषय खँ जु हे जुल, तर छिसं थौंकन्हय् चिकागुगु संकिपा धकाः सर्ट मुभी धकाः नं छिसं म्हिता च्वनादीगु दु। तर गुलिसिनं धयाच्वंगु दु कि तःधंगु पर्दाय् दय्‌कीपिन्सं चाहिँ सर्ट मुभी धइगु पति मस्तय् पति व प्र्याक्टिसया पति जक खँ खः, जस्तो व कोर्सया पति अन्तर्गतय् लाःगु पति खँ खः धकाः धयाच्वंगु इलय् छि छम्ह नांजाःम्ह कलाकार, न्हापांनिसें थ्व कलाकार, नेवाः कलाकारिता, नेवाः संकिपा ख्यलय् आबद्ध जुयादीम्ह, लोकंह्वाःम्ह कलाकारं नं चिहा संकिपा म्हितादिल। थुकी चाहिँ थ्व समय माग अनुसार, ईया माग कथं चाहिँ छिसं यानादीगु खः कि, व इन्ट्रेस्ट अनुसार यानादीगु खः कि, व कलाकारिता च्वनाच्वनेमाः धकाः चाहिँ छिसं यानादीगु खः? छाय् चाहिँ चिहा संकिपा छिसं ल्ययादिया? चिहा ताःगु धइगु व प्याखं खः नि आखिर। व प्याखं खः, व चिहा संकिपा धइगु इन्टरनेसनल छगू रुल दु। गय्‌त चाहिँ सर्ट मुभी धायेगु, गय्‌त चाहिँ फिचर लेन्थ मुभी धायेगु धकाः धइगु चाहिँ छगू दु। तर प्याखं ला प्याखं हे खः नि। व छुं मताः व। तर गुलिसिया सर्ट मुभी त सर्ट मुभी हे मखु, व जस्ट कोर्सया पति कन्टेन्ट जक खः। मखु, मखु, मखु। व सर्ट मुभी, नां हे सर्ट मुभी धाःसा ला चिधंगु प्लट दइ। हजुर। कचा बाखंत यक्व दइ मखु का। कचा बाखंत यक्व दइ मखु। चाहिँ छगू तःधंगु बाखनय् चाहिँ यक्व दाजुकिजापिं नं छेँ काय् नं स्टोरी दक्व दइ, हरेक चिज दइ नि। तर सर्ट मुभी दक्वं क्यनेगु ई हे दइ मखु। तर अथे खःसां नं चाहिँ छगू प्याखनय् दयेमाःगु सम्पूर्ण गुण अके दइ, सम्पूर्ण गुण। हजुर। प्याखं धइगु म्ये दयेवं जक प्याखं मखु नि, द्वन्द्व दयेवं जक प्याखं मखु नि सा। हजुर। व द्वन्द्व दयेमाःगु मदये नं फु। तर सर्ट मुभी धइगु, सर्ट मुभी व प्याखं सम्पूर्ण गुण दइ। झन चुनौती, तःधंगु संकिपा सिबें नं चुनौतीया ज्या दु का। छाय् धाःसा चिहाकलं यक्व मेसेजत बांलाक प्रेजेन्ट यायेमाःगु छगू च्यालेन्ज दइ का। थ्व लकडाउनया इलय् नं छिसं थीथी कथंया सर्ट मुभी यानादिल। हजुर, छगू अनुभव सेयर यानादिसँ ले। सर्ट मुभी चाहिँ नयेगु छु धाःगु चाहिँ झी यौवन शाक्य, झी थौंकन्हय् तसकं बांलाःम्ह, न्हूम्ह युवा चाहिँ छगू जोस ज्वनाः चाहिँ झायादीम्ह चाहिँ यौवन शाक्य। वय्‌कलं लकडाउन इलय् फोन यानाः हल, सुरज दाइ, छगू चाहिँ प्याखं याये त्यनु, थथे थथे लकडाउन इलय् झी सकसिनं माइन्ड डल जुयाच्वंगु चाहिँ याये ज्यू धकाः धया। आः लकडाउन सुटिङ स्पटय् वनेत हे समस्या, गन याना, गन याना वने। अले जिके प्रेस कार्ड नं दुगु कारणं चाहिँ का का जि वये धकाः धया छगू सर्ट तयार जुल। रोजिना सुवाल लिसे जि म्हितू जुल। उबलय् उलि चाहिँ छु धाःसा लकडाउनबलय् विषयवस्तु नं अजावय् जुल, नयेगु छु, छगू अभावया ई। मनूत चाहिँ लकडाउन प्याहां वने मफयाच्वंबलय् गथे यानाः नयेगु, छु नयेगु, गथे नयेगु धइगु च्यूताः जुयाच्वंबलय् चाहिँ व हे विषयत कयाः दय्कू धकाः धायेबलय् चाहिँ ठीक जू, थौंकन्हय् एकदम सान्दर्भिक जुइ धकाः चाहिँ जिं ई बियागु खः। तर न्ह्याइपुल। प्याहां वने मज्यू, सुं हे मरु, लँय् सुं हे मरु अथवा नं असनय् वनाः चाहिँ व सुटिङ याना, थ्व न्हू अनुभव जुल। रेस्पोन्स नं तसकं बांलात, नयेगु छगुलिं चाहिँ बांलाः धकाः चाहिँ छगू रेस्पोन्स वःबलय् चाहिँ लकडाउनलय् यानागु ईयात सदुपयोग जुल। न्ह्याइपुसे। छिगु अनुभव कथं सर्ट मुभी जुइगु निंतिं चाहिँ मुख्य माःगु छु खः? सर्ट मुभी बाखं माल। बाखंयात चाहिँ पटकथा तसकं सठिक दु नि, सठिक बाखं दयेमाः दु नि। उके छगू प्याखं स्वये धुंकाः ए, छ्यं भचा अथवा दिमागय् छु छु, छु धाःगु थ्व, छगू मेसेजफुल जुइ। हजुर। व मेसेजफुल थथे जुइ कि, थथे जुइमाः कि, ए, पलख बिज्याये माय्क चाहिँ उके इन्डिङ जुयाच्वनेमाः दु नि। सर्ट मुभीलय् अप्वः छगू प्याखं, प्याखं हे खः व। छगू जक प्लट दयाच्वनी, चिधंगु प्लट दयाच्वनी, 5-7 मिनेट, 10 मिनेट, 11-12 मिनेट दयाच्वनी। तर उकिं चाहिँ छगू मेसेजफुल जुयाच्वनी, व टाइम कन्सटेन्ट जुयाच्वनी नि, चिधंगु इलय् नं। अय् प्याखनय् चाहिँ तःधंगु प्याखनय् दयेमाःगु गुण सकतां दयेमाल नं, उकिं चाहिँ छगू मेसेज गु बियाच्वनी कि व एकदम पावरफुल मेसेज जुयाच्वनी व। हजुर। व तयु विशेषता सर्ट मुभी दयु खः। अथे धकाः चाहिँ जि सर्ट मुभी थथे, फिचर फिल्म चाहिँ थथे धकाः चाहिँ परिभाषा बी थेंगु चाहिँ कलाकार ला मखु नि। हजुर। यक्व सय्के मानि। अथे खःसा सर्ट मुभी 3-4 मिनेट, 5-6 मिनेटयु जुइ, म्याक्सिमम जूसा 15 मिनेट तक जू वनी फु, मला। चिधंगु इलय्, बचाहाकःगु इलय् तःधंगु सन्देश बीगु व भाः चाहिँ सर्ट मुभी कयाच्वंगु खःसा, व सर्ट मुभी जक यानाः गाइगु खःसा चाहिँ आः फिचर मुभीत चाहिँ बन्द जुइगु खः कि फिचर मुभीपट्टि विकल्पय् चाहिँ सर्ट मुभीत वःगु खः? मखु, मखु, फिचर फिल्मपट्टि, फिचर फिल्मय् चाहिँ सर्ट मुभी छगू जक प्लट दइ धाःसा फिचर फिल्मय् यक्व दइ नि, छगू सामाजिक विषयवस्तु दयाच्वनी नि, समाज चित्रण जुयाच्वनी नि, अथवा छगू घटना चित्रण जुयाच्वनी नि, अथवा चाहिँ छगू दु नि, बाखं गु दु, बाखंयात चित्रण जुयाच्वनी चाहिँ व यक्व क्यने फइगु जुल। तःधंगु प्याखनय् चाहिँ यक्व क्यने फइगु जुल, सर्ट मुभी क्यने फइ मखु, ई हे दइ मखु। हजुर। अय्‌जूगुलिं चाहिँ व अखे छुं नं असर जुइ मखु। सर्ट मुभी दत धकाः चाहिँ तःधंगु प्याखनयात चाहिँ छुं नं असर परे जुइ मखु। उके छुट्टै महत्व दु, थुके छुट्टै महत्व दु। हजुर। व चाहिँ जिं स्वयेबलय् चाहिँ पाइ मखु का व। हजुर। नेवाः संकिपा, नेवाः कलाकारया विषय खँल्हाबल्हा जुयाच्वंगु इलय् गु दशकौं दइ धुंकल छि कलाकारिताय् आबद्ध जुयाच्वंगु। नेवाः कलाकार, नेवाः संकिपाया पर्याय धकाः सुरज व्यञ्जनकारत धाःसां छुं पाइ मखु। सुभाय्। हजुर। थुलि नां बियादिल, पर्याय थें ला मखु, यक्व झी सिबें यक्व सिनियरपिं कलाकारत यक्व दनि। हजुर। नेपाल भाषा ख्यलय् छगू समस्या नं थ्व हे खः कि थःसिबें अग्रजपिन्त ल्वःमंके मज्यू गुबलें नं। व ल्वःमंकेगु बानी दु। ल्वःमंके मज्यू। झी सिबें नं यक्व कलाकारत नेवाः ख्यलय् चाहिँ जिपिं चाहिँ थौंकन्हय् पिहां वयाच्वना खः, तर नेवाः ख्यलय् धात्थेंपिं कलाकारत आपालं दनि, वय्कःपिन्त चाहिँ झीसं समाजय् अथवा चाहिँ थ्व मिडियाय् हये मफयाच्वंगु अवस्था, वय्कःपिं प्रति झीसं, वय्कःपिंपाखें झीसं सय्का सय्का थथे प्याखनय् म्हिते मं दु, मं दयागु खः, यानाच्वनागु खः। अय्‌जूगुलिं चाहिँ व पर्याय थें ला मखु। यानाच्वंगु दु, निरन्तर यानाच्वंगु दु, दुई दशक पुल यानाच्वंगु दु, हानं यायेमानि, नेपाल भाषा ख्यलय् गुलि फु उलि यायेमानि, व चाहिँ। प्रसंग छुके स्वयाच्वना दु धाःसा, नकतिनि छुं ई न्ह्यः चाहिँ सुपरस्टार धकाः नोमिनेसनया खँ नं जुल, प्रेस मिट नं जुल, छुं ई दित। हानं व सुरु जुइत्यंगु दु। नेवाः कलाकार सुपरस्टार जुइगु निंतिं स्वकुमिपिनिगु नुगलय् च्वनेमाःगु खः कि, स्वकुमिपिनि दथुइ लोकं ह्वायेमाःगु खः कि, वा भोटिङया आधारय्, नोमिनेसनया आधारय् चाहिँ सुपरस्टारया व ट्याग चाहिँ दइगु खः, व छकः कनादिसँ। थ्व सुपरस्टार धाःगु खँ अथवा स्टार जक धाःगु खँ अथवा कलाकार धाःगु खँ न्ह्यागु हे धाःसां नं कलाकारपिन्त छुं नं दर्शक श्रोतापिन्सं ब्यूगु छगू माया खः। व माया तसकं तःधंगु चिज खः। आः व छगू ज्याझ्वः ग्वसाः ग्वल। जितः नं सुपरस्टारया चाहिँ नोमिनेसनय् चाहिँ जितः नं तयादिल। वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय्। जि उलि ग्यंम्ह, उलि थ्यंम्ह कलाकार खः मखु, दर्शक श्रोतापिन्सं जक स्यू जुल। हजुर। तर चाहिँ छु धाःसा थ्व सुपरस्टार धकाः नां ब्यू नं मज्यू धकाः नं गन गन चाहिँ विवादया खँ पिहां वयाच्वंगु दु। तर जिमि कलाकारया ल्याखं चाहिँ छु धाये मास्ति वः धाःसा कलाकारपिन्त इलय् ब्यलय् थीथी कथं प्रोत्साहनया ज्यात, हःपाः जुइगु ज्यात चाहिँ जुल धाःसा अझ नं याये मं दइगु खः। उकिया छगू रूप सुपरस्टार जुइ फु। हजुर। व सुपरस्टार यदि जुल धाःसा पक्का नं चाहिँ गुम्ह ल्यइ, बांलाक ज्या यानाच्वंम्ह, सकसियां यःम्ह, व ल्ययेगु प्रक्रिया थथे हे जुइमाः, अथे हे जुइमाः धायेगु सिबें नं चाहिँ मनूतय्त यःम्ह जुइमाः। यदि सुरज व्यञ्जनकार नेवाः ख्यलय् छगू पुचः दु, हजुर। न्हूगु पुचः, गुम्हेसियां मेगु मेगु भाषाया मुभीत यक्व स्वयाच्वंगु दु, मेगु म्युजिक भिडियोत स्वयाच्वंगु दु, कलाकारत यय्काच्वंगु दु। अब वय्कःपिनिगु संकिपा वयेसाथ गुलि नं अथे यानाः ई फ्यानाः चाहिँ वय्कःपिं बक बक चाहिँ झायाच्वंगु फिल्म स्वयादी, मला म्युजिक भिडियोत स्वयादी, हयादी। तर झी नेवाः ख्यः धइगु चाहिँ वयस्कपिनिगु, बाज्या वने धुंकूपिनिगु जुयादी। छि नं थीथी थासय् परफर्मेन्सया लागि झायादी जुइ। वय्कःपिन्सं यानादीगु माया मतिना छिसं खनादी। तर व प्रविधि छ्यलाबुला यानागु नोमिनेसन जुइसाथं भोटिङया खँ वइ। प्रविधिया खँ वइ। व बाज्या बज्यापिन्सं, अजा अजिपिन्सं ला व प्रविधि छ्यलादी फइ मखु। वय्कःपिनिगु नुगलय् ला छि हे दइ। तर व प्रविधिया कारणं चाहिँ व सुपरस्टारया ट्याग गु दु भोटिङया आधारं जुइत्यंगु दु। व चाहिँ मेपिन्सत लाइ कि, सुपरस्टार व जुइमाःगु मेम्हेसित जुल धइगु खँ वइ कि वइ मखु जुइ? अब जिमिसं जवाफ बीबलय् चाहिँ भचा मिले जुइ मखु थ्व चाहिँ। थ्व चाहिँ न्हाचः धया नि, छम्ह कलाकारयात चाहिँ हःपाः बीगु ज्याझ्वः खः व। अब भोटिङया आधारय् अथवा मेमेगु आधारय् जुल धइगु व छगू मेगु तफसिलया खँ जुल। तर कलाकारयात हःपाः बीगु ज्याझ्वः चाहिँ जुयाच्वनेमाः। चाहे व सुपरस्टारया नामं जुइमा, चाहे व एबीसी मेगु न्ह्यागु नामं जुइमा, मला। टेक्नोलोजी, जिमिसं नकतिनि नकतिनि म्युजिक भिडियो म्हितेगु इलय् चाहिँ युट्युब धाःगु हे बांलाक मवःनि। हजुर। सिडी जमाना। सिडी सुइके सुइके ल्हातय् त वं जक स्यू का, व प्याखं दु धकाः। हजुर। अय् जमाना चाहिँ जिमि वयाच्वनागु जुल। अय् इलं चाहिँ वयाच्वनागु जुल। अय् चाहिँ दर्शक श्रोतापिनिगु माया तःधंगु चिज खः। जितः छगू खँ लुमंसे वः, थ्व खँ मिडियाय् धाये माः थें तुं। छगू भोजय् जि वनेगु। छगू भोजय् वनेबलय् छम्ह दाजु वयाः जिथाय् तप्यंक वयाः जितः नापलाः वल। ओ सुरज, ज्वजलपा, एकदम लय्ताल। छिपिं कलाकार एकदमै बांलाः थें थें धकाः धाल। अले जिलिसे सेल्फी काल वय्कलं। अले वय्कलं छगू धयादीगु खँ जितः थ्व यल मनय् थिल अथवा एकदम न्ह्यइपुल। लय्ताल जि। छाय् धाःसा जिमित सलमान खान, जिमित शाहरुख खान छाय् माः? जिमित ला सुरज व्यञ्जनकार छिपिं माः जिमित, कबा सेल्फी छपा काये धकाः काःबलय् जि अन थाय् लाक सुपरस्टार जुल सो। जितः मनय् मन चाहिँ। हजुर। ओहो, झी दाजुपिन्सं, झी दर्शक श्रोतापिन्सं चाहिँ थ्व किसिमया माया ब्यूगु रे हो। जिगु लागि व सिबें चाहिँ तःधंगु सिरपाः मेगु जुइ हे फइ मखु। अय्‌जुयाः चाहिँ व दर्शक श्रोतातय्‌गु माया खः। मला, व अथे धाये लायक गाः। तर व कार्यक्रमय् यानाः थथे यानाच्वनेमाः, व छगू क्यनेत थथे यानाच्वन धाःसा व नं माः, हःपाः तिबः ब्यूगु ज्याझ्वः व नं माः। तर वास्तविक सुपरस्टार जुइगु अथवा वास्तविक कलाकारयात मनूतय्‌गु नुगलय् नुगलय् थ्यनेगु नकतिनि धयाथें धाःगु। त्वालय् वंबलय्, गनं नं भ्वय् वंबलय्, ज्वजलपा यानाः, भ्वय् वास्यां न्हिला चाहिँ, भाइ टिभी वः ला, तसकं न्ह्यइपुसे बांलाः धकाः वय्‌कःपिन्सं सुभाय् ब्यू। व तःधंगु खँ जिं स्वयेबलय् का। हजुर। गु धयादिल नेवाः कलाकारत जिं चाहिँ सिडी गबलय् चाहिँ व प्रविधि मरु। अझ नेवाः म्ये स्वयेगु निंतिं ज सिडी हे न्यायेमाः, डिभिडी प्लेयर हे न्यायेमाः, व टेलिभिजन एक्सेस नं मरु उगु टाइमय्। उबलय् निसें छिसं कला न्ह्याकादीगु, तर थौं युट्युब, मोबाइलय् चाहिँ गुबलय् मदु अबलय् चाहिँ छिसं स्वये दु, गुबलय् मदु अबलय् न्यने दु। व जमाना नं थ्यने धुंकूगु दु। आः तक थ्यंबलय् थ्व निगू दशक पार याये धुंकूगु इलय् न्हाचः ला लय्तायागु खँ ला न्यंकादिल। नुगः मछिंगु, अयो नुगः ख्वइगु, मिखां ख्वबि वइगु, अयो छुं घटनात जूगु दु? सुटिङया झ्वलय्? सुटिङया झ्वलय्, कलाकारिताया झ्वलय्। सुटिङया झ्वलय् चाहिँ अब विभिन्न जुइ धुंकाः यो पति अयो सुटिङया झ्वलय् चाहिँ जुइगु छगू निगू घटनात दयाच्वनी जुल। जितः चाहिँ च्वापु फय् नां काये मास्ति वल। च्वापु फय् सुटिङ यानाबलय् चाहिँ हजुर, रिलिज मजूनि। रिलिज मजूनि। व च्वापु फय् चाहिँ मुस्ताङय् वनाः सुटिङ याः वनागु। उकी चाहिँ अन सल गये माःगु। सल गये माःगु, सल गये मसः। झी थन स्वनिगलय् सल गयेगु उलि चाहिँ मरु। हजुर। सल गये माःगु, सल गयाच्वनागु इलय् सल चाहिँ झीसं कन्ट्रोल याये मसः दु नि। हजुर, ओके, हजुर। प्रदीप खड्गी झी डाइरेक्टर साहब। डाइरेक्टर। अले सल चाहिँ गन गन वन, गन गन वन, व वंकाच्वने माःगु दु नि। हजुर, हजुर। रोके याये मसः। छगू गथे जुल धाःसा, अले व सल यंकाः डाइरेक्टरया फ्रेमत आउट जुइक गन गन वनाच्वन का जिपिं सलं यानाः। अले चाहिँ छगू एक्सिडेन्ट छु जुल धाःसा तले च्वय् चाहिँ छगू अःपा कुतुं वल दु नि। अःपा च्वय् चाहिँ मतलब छगू काली नदीया सिथय् का। हजुर, हजुर, अयो छगू घटना जूगु दु का। अले अन चाहिँ अःपा कुतुं वलय् सकलें बिस्युं वल, सलत दक्व यु टर्न जुयाः बिस्युं वल। जिगु सल युटर्न जुल, जि ल्यूनें तुं तांका फुल नि। हजुर, हजुर। छ्यं थन चुल का। तसकं स्यानाच्वन, तसकं थाकुयाच्वन जितः। झी प्रदीपजी जितः छिकपिं छाय् अन झायागु? अन सेटय् मखु, अय् धकाः वय्कलं ब्वःबियादिल नि। जि थाकुयाच्वंगु दु, वय्कलं ब्वःबियादिल। अले लिपा थथे थथे जुल धकाः चाहिँ खँ जूबलय् चाहिँ वय्कलं एकदम जितः सरी सुरज, जिं मसिल थथे धकाः। व छगू घटना चाहिँ तसकं झी न्याम्ह खुम्ह सल जिगु च्वय् सं जितः न्हुया मवं, तर सल त न्याम्ह खुम्ह सल जं पिनावं जितः। जि व थथे याना च्वनागु का। अय् व छगू चाहिँ थ्व ल्वःमंके मफुगु घटना नं दु। हजुर। अले मेगु ल्वःमंके मफुगु घटना अथवा चाहिँ धायेमाःसा थ्व नुगः मछिंसे च्वनीगु खँ चाहिँ छु धाःसा, नेवाः प्याखंया विकास यायेत नेवाःतय्सं तिबः बीमाः, मेगु भाषां, मेगु जातिपिन्सं बी मखु दु। सुरज व्यञ्जनकारया प्याखं जक मखु, नेपाल भाषाया प्याखं वइपिं गुलि नं प्याखं दु, व प्याखं नेवाःतय्सं हलय् वयाः स्वयादिसँ, तिबः बियादिसँ। व नेवाः प्याखंयात चाहिँ तिबः मबीबलय्, व भचा हेलचेक्र्याइँ याइबलय् अथवा चाहिँ व साथ मदइबलय् चाहिँ भचा नुगः ख्वया। हजुर। व नेवाः प्याखं झीसं स्वयाबी मखु। गनं गनं चाहिँ थुलि चित्त दुखे जुइ कि, थ्व मनय् नुगलय् स्याइ कि, ए, तेरेका, थ्व छाय् थ्व लाइनय् जुइ ला थ्व, धइथाय् जक मतिइ लुइ नि। टिकट छपाः काइ मखु। हजुर। बरु व हे मनुखं बियर त्वनेमाल धाःसा 1000-2000 दां खर्च यात, मिखा तिसिना चाहिँ ग्वाहालि याइ। तर नेवाः प्याखं ला स्वयाबिल धाःसा कम से कम नं कलाकारपिनिगु हःपाः तिबः चूलाइ। मतलब नेवाः प्याखंया विकास जुइ नं चाहिँ हलिउड अथे हलिउड जू मखु। स्वयाबी माल नि। हजुर। बांलाःगु नं वइ, बांमलाःगु नं वइ। बांलाःगु नं वइ, बांमलाःगु नं वइ, अले छाने जू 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 विकासया क्रम चाहिँ व हे खः, प्रगतिशील जमाना धइगु, मखु ला। हजुर, हजुर। अथे यानादिल धाःसा दर्शक श्रोतापिन्त दुनुगलं चाहिँ इनाप याये, नेवाः प्याखं स्वयादिसँ, नेवाः नुगः ब्वयादिसँ, पक्का नं नेपाल भाषा ख्यलं नं विकास जुइत ताः मली मखु। हजुर। छम्ह कलाकार, कला ब्वयाः थीथी थासय् झायादी। उगु इलय् छगू समुदायया जक व कलाकार जुइ मखु, व देय्‌या हे कलाकार जुइ। थुगु इलय् नेवाः कलाकारयात राष्ट्रिय अन्तर्राष्ट्रियकरण यायेगु निंतिं चाहिँ छु याये फइ, छु याये माःगु दु, सरकारं छु बः बीमाःगु थें ताय्‌कादिया? सरकारं कलाकारयात चाहिँ छम्ह छु, देय्‌या तिसा धकाः चाहिँ धयाच्वंगु दु। व नां जक तिसा जुयाच्वंगु दु। तिसा धइगु ला चाहिँ व हे ढंगं उइत ब्वये माल नि सा। व ढंगं उइत चाहिँ मेन्टेन याये माल नि सा। हजुर। तिसा धकाः धयाच्वंगु दु, तर तिसा जुयाच्वंगु मरु। पीडा दु, झीसं यक्व बाखंत न्यना, यक्व खँत न्यना, झी सिबें सिनियरपिं गु नेपाल भाषा जक मखु, खस नेपाली भाषाय् नं गुलि नं योगदान बीम्ह कलाकारतय्‌गु गु अन्तिम अवस्था अथवा इमिगु चाहिँ व्यक्तिगत जीवन चाहिँ तसकं बांमलाक मदयावंगु अवस्था दु, हजुर, अवस्था दु। हजुर। अय्‌जूगु कारणं चाहिँ सरकारं कलाकारयात चाहिँ स्वयेगु दृष्टिकोण तसकं बांलानाच्वंगु अवस्था मरु, अथवा चाहिँ सही दृष्टिकोणं स्वयाच्वंगु मरु। कलाकारपिन्त छु धायेमाल धाःसा सांस्कृतिक पुस्तान्तरण, सांस्कृतिक हस्तान्तरण याकेत कलाकार धइपिं समाजया तिसा खः अथवा समाजया व खःसा इमित म्वाका तयेमाल। थ्व जिगु दसु तयेमाःसा सुरज व्यञ्जनकारके लय् तयेगु गुण अथवा प्याखं हुलेगु गुण अथवा अभिनयया गुण धाःसा जि छम्ह सामाजिक मनू जुल जि। जितः म्वाकेत समाजं जितः छु यानातये ले धइगु प्रश्न महत्त्वपूर्ण प्रश्न खः। हजुर। व बौद्धिक सम्पत्ति धाये, थुइत चाहिँ मेगु भाषां धायेगु बौद्धिक सम्पत्ति। ओके। जि धइम्ह समाजया सम्पत्ति जुल। जितः म्वाकेत, जितः चाहिँ तिबः बीत समाजं छु याना ले जितः? व यायेमाःगु दायित्व खः। अथे याःसा जक कलाकारिता अथवा भाषा ख्यः अथवा संगीत ख्यः लिपा थ्यंकः वनी। आः जि यक्व सःम्ह, जितः सुनानं तिबः मब्यू, जितः सुनानं समाजं हःपाः मब्यू अथवा राज्यं हःपाः मब्यू, तर जि थः चाहिँ जिगु जानबच्चा, जिगु काय् म्ह्याय्‌पिन्त म्वाकेत चाहिँ जि ला मेगु ज्या याः वनेमाल। जि कलाकारिता त्वःता वनी। अले सित नि। सुरज व्यञ्जनकार जक मखु, सुरज व्यञ्जनकारया दुने च्वंगु व क्षमता नं सित, कलाकारिता नं सित नि। व दायित्व धइगु राज्यया खः, समाजया खः। समाजं उइत चाहिँ तिबः बीमाल, म्वाकेमाल। जिं थौं छु धायेमास्ति धाःसा, नेवाः ख्यलय्‌पिं जक मखु, देशभरिपिं गु सामाजिक मनूत गु कलाकारिता जू, मेमेपिन्त चाहिँ देशं पाला यायेमाः इमित। अले इमिसं चाहिँ क्रिएसन पिकाइ। हजुर। संगीतकारं संगीत पिकाइ, न्हू न्हू लय् पिकाइ, कलाकारं न्हू न्हू कथंया प्रस्तुति बी, अले मेमेपिसं मेमे सफू च्वइपिसं न्हू न्हू सफू च्वयाइ। देशं पाला यायेमाः इमित। अले जक चाहिँ चिरकाल तक म्वाइ, मखु धइगु खःसा आः सरकारं छुं नं मयाः ला माल, मयाःगु लँ ला माः जुइ। हजुर। अले तनावनी। अय्‌जुयाः चाहिँ थ्व सांस्कृतिक पुस्तान्तरण, सांस्कृतिक हस्तान्तरण यायेगु दायित्व चाहिँ समाजं, थ्व देशं, समाजं कायेमाः, थ्व चाहिँ तःधंगु आवश्यकता खः। गु थ्व व्यावसायिकरणया खँ वल, मेमेगु लजगाः ल्ययेगु खँ वःगु जुयाः जिं छगू मेगु खँ नं स्वयाच्वना। गथे कि छि सञ्चारकर्मी नं जुयादी, हजुर। ज्याझ्वः नं न्ह्याकादी। हजुर। उ पाखें चाहिँ छित पारिश्रमिक वः कि मवः, व नं लय्ताज्यामि जक खः कि छु खः? लय्ताज्यामि अनुभव नं दु जुल, पारिश्रमिक नं दु। रेडियो सगरमाथाय् हप्ताय् छगू प्रोग्राम जुइगुलिं रेगुलर सञ्चारकर्मी रूपय् मखु कि, छगू जागिरी रूपय् मखु। हजुर। अन चाहिँ छगू प्रोग्राम यायेगु बापत चाहिँ ध्यबा बी। पारिश्रमिक चाहिँ वःगु दु। हजुर। व खः रेडियो सगरमाथाय् जुयागु करिब करिब 2060 सालंनिसें जुयागु खः। वयाच्वंगु दु। उकी चाहिँ व व्यावसायिक धकाः ला धाये मछिं, तर सितिं चाहिँ मखु का। हजुर। भोलन्टियर चाहिँ मखु का। बांलाःगु खँ जुल। बांलाः। हजुर, व नं नेवाः ज्याझ्वः न्ह्याकाः चाहिँ नेवाः ज्याझ्वः। तर गुलिस्यां चाहिँ जि नेवाः खः, जिसं चाहिँ नेवाः भाय् ल्यंकेमाः, थीथी थासय् चाहिँ पहुँच दयेमाः धकाः चाहिँ यानाच्वनागु दु धकाः चाहिँ खँ वयाच्वंगु जुयाः जिं स्वाना जुल। मेगु छि थीथी सामाजिक ज्याखँय् नं जिं खनाच्वना। हजुर। इच्छा हे खः कि व कलाकार जुइ धुंकाः चाहिँ समाजय् भेले बी अःपुइ धकाः चाहिँ छिसं थ्व सामाजिक ज्या यानादीगु खः कि छु खः? तसकं नं कना व झीपिं सामाजिक प्राणी समाजलिसे तापाय् फइ मखु जुयाच्वन खनी। उकिया माथि व कलाकार जुइ धुंकाः ला झन हे व समाजलिसे स्वानाच्वनीगु खनी। अले जिके चाहिँ छगू सामाजिक भावना, सामाजिक गुण नं दु। समाज सेवा यानाच्वनागु दु। भाषिक रूपं, सांस्कृतिक रूपं यानाच्वनागु खःसा त्वाःया नं सेवा यायेमाः धइगु, अथवा टोल समाजया नं सेवा यायेमाः धइगु ल्याखं चाहिँ थौंकन्हय् जि खपिन्छें टोल संरक्षण कमिटी सचिवया ल्याखं चाहिँ थःगु जिम्मेवारी कुबियाच्वनागु दु। अले विभिन्न कथंया सांस्कृतिक रूपं अथवा मेमेगु खलः पुचलय् नं च्वनाः चाहिँ यक्व ज्या यानाच्वनागु जुल। न्ह्यागुसां झीगु नेवाः समाज बांलाये माल, नेवाः समाजया भाषिक उत्थान जुइमाल, जातीय उत्थान जुइमाल, सांस्कृतिक उत्थान जुइमाल धइगु च्यूताः कयाः चाहिँ फुचाःकथं, स्यूकथं चाहिँ समाज सेवा यायेगु खः। हजुर। उकी ब्वाँय् जुइगु खः। मेगु खँ छु नं दु धाःसा समाज सेवा यात धाःसा लिपा राजनीति पार्टीके प्रवेश जुइत अःपुइ, राजनीतिक नेता जुइ दइ, अले वडा व स्थानीय निकायय् नं छिगु पहुँच दइ धइगु नं खँ दु। उके चाहिँ छिगु छु विचार दु? लिपा वयाः सुनां छित चाहिँ टिकट बिल धाःसा छि उम्मेदवार जुयादी कि मदी? छम्ह मनुखं नेवाः, छम्ह मनुखं चाहिँ राजनीति यायेमाः। आः थौंकन्हय् देशया परिस्थिति खना खःसा देशय् च्वंपिं नेतातय्सं राजनीति यानाच्वंगु हे मरु। इमिसं थःगु नीति, झुट नीति, स्वार्थ नीति यानाच्वंगु दु। देश यदि धात्थें राजनीति याःगु खःसा देश तसकं च्वय् थ्यंकेमाःगु खः। अय्‌जुयाः चाहिँ व राजनीति जुया मच्वंगु कारणं देश थौं अवस्थाय् दुसा जिं नं राजनीति यायेमाः। जि छुकिया राजनीति याये ला, जिगु टोल, जिगु समाज, जिगु छेँ, जिगु थाय्‌बाय्‌या लागि जिं राजनीति यायेमाः। अय्‌जुयाः चाहिँ टोल समाजय् थःगु सक्रिय जुयाच्वंगु ल्याखं चाहिँ व निरन्तर याःगु जुल। आः राजनीतिक रूपं गनं नं आबद्ध जुया याये चाहिँ राजनीतिक रूपं थःथःपिं छगू आस्था दया दइ। यदि थौं तक चाहिँ गु वना याना वयाच्वंपिं योगदानत चाहिँ कदर याना चाहिँ यदि वडा अथवा जिल्ला अथवा गनं चाहिँ सुनानं चाहिँ मूल्यांकन याना चाहिँ का सुरज थुबलय् थ्व ज्याया लागि फिट धाःसा लिफः तुला वनेगु चाहिँ अवस्था चाहिँ जुइ मखु। छाय्‌धाःसा म्हिगः याना वयाच्वंगु ज्या हे समाजसेवा खःसा आः नं राजनीति मार्फत अथवा चाहिँ व पदीय जिम्मेवारी वल धाःसा अथवा व ढंगं वल धाःसा यायेत तयार दु। उकिया निंतिं छित नापलाके भिन्तुना देछानाच्वना। व जिम्मेवारी छित दयेमा। अले छगू त्वाः नं चाहिँ बांलाःम्ह व अभिभावक प्राप्त यायेमा। सुभाय्। सुभाय् नं बियाच्वना। हजुर, खँल्हाबल्हाया ई चाहिँ म्हो जुया वंगु जुया हाकनं छकः म्ये न्यनाः चाहिँ झीसं ज्याझ्वलय् बायेमाली। हजुर। छपु म्ये न्यंकादिसँ। म्ये जिं न्हाचः नं धया चाहिँ जि छम्ह संगीतकर्मी खः। हजुर। जि अभिनय यायेगु सिबें न्ह्यः जि चाहिँ संगीत यःम्ह मनू। संगीत सय्‌काः जि थ्व पलाः थ्यनागु खः। जिं सुलाकासा नांगु नेपाल भाषाय् म्येचा, लिथ्वःगु मतिना नांगु म्येचा जिं पिकाये धुन, न्यू एल्बम पिकाये धुन जुल। आः छपु न्हू म्ये यानाच्वनागु दु, छपु म्ये तयार, करिब करिब तयार जुल थ्व। न्हू म्ये न्यने का थें। अय्‌सा न्हू म्ये छकः न्यंके नि सा। हुलमुलय् छन्त खनेवं जिगु मन च्वं हे मच्वं। मतिनाया ल्वचं कलहाय् आः तक लं हे मलं, रत्ना आः तक लं हे मलं। हुलमुलय् छन्त खनेवं जिगु मन च्वं हे मच्वं। मतिनाया ल्वचं कलहाय् आः तक लं हे मलं, रत्ना आः तक लं हे मलं। थुम्ये चाहिँ जिगु व हे त्यंगु दु। लुखाय् थें नं दु। याकनं हे झीसं स्वये दइ, न्यने दइ धकाः भलसा कयाच्वना। दकलय् लिपा। हजुर। न्ह्याइपुगु खँ नं जुल, नुगः मछिंगु खँ नं जुल, यायेमाःगु खँ नं जुल। छु जुयाः चाहिँ थ्व झी नेपाल भाषाया थ्व संकिपा म्युजिक भिडियो कलाकारिताया पति अवस्था थथे जुयाच्वंगु धकाः छुं खँ नं कुलादिल। दकलय् लिपा छित थ्व ज्याझ्वःपाखें न्यनाच्वनादीपिं सकल स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छु धयादी? दक्वसिबें न्हापां भारत गाउँ टेलिभिजनपाखें चाहिँ गु शकुन्तला चाहिँ छिं चाहिँ थन ब्वनादिल। जितः थन ब्वनाः नुगः खँ तयेगु ह्वःताः बियादिल। छित दुनुगलं चाहिँ यक्व यक्व सुभाय्। अले नाप नापं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जिगु दुनुगलं चाहिँ इनाप छु दु धाःबलय् जि छम्ह कलाकारया ल्याखं नेवाः प्याखं स्वयादिसँ, नेवाः संगीत न्यनादिसँ। झी सकसिनं नेवाः भाय्‌यात, नेवाः संगीतयात, नेवाः प्याखंयात हःपाः तिबः बीमाःगु जुल। उकिं छिकपिन्सं मबिल धाःसा जिपिं कलाकारत अथें हे मदयावनी। उकिं सकसिनं दुनुगलं चाहिँ इनाप याये कि नेवाः प्याखंयात तिबः बियादिसँ, छिकपिनिगु तिबः नं यक्व यक्व बांलाइ धकाः जिं थ्वगु भारत गाउँ टेलिभिजन मार्फत छिकपिन्त इनाप यानाच्वना। हजुर। चपाःछेँ झायादिल, चपाःछेँत झःझः धाय्‌कादिल, उकिया निंतिं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। यक्व यक्व सुभाय्। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं झीसं चपाःछेँय् छम्ह नांजाःम्ह कलाकार, लोकंह्वाःम्ह कलाकार जक मखु, वय्‌कः छम्ह म्ये हालामि नं खः, लय् चिनामि नं खः, स्यनामि खः, सञ्चारकर्मी खः, उलि जक मखु, छम्ह समाजसेवी नं खः। वय्‌कः सुरज व्यञ्जनकारजुयात थन ब्वनागु खः। थौंयागु ज्याझ्वः छितः गथे ताल? छुं नं सल्लाह सुझाव दःसा पक्कै नं स्वापू तयादी धकाः भलसा कासें मेगु वालय् हानं मेम्ह छम्ह पाहां ज्वनाः जि चपाःछेँय् वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्। सुभाय्।